బంగారాన్ని విడిపించి ఆ రోజు ఆన్లైన్ రేటుకే మేము కొంటాం. శర్మ గోల్డ్ కంపెనీ. మహాపాతక నాశని మహాశ్రయా మాలిని చ మహాభోగా మహాభుజ మహాభోగా మహోత్సాహ దివ్యాంగా సురవందిత మహాకాళీ మహాపాశ మహాకారా మహాంకుశ సీతా చ విమలా విశ్వ విద్యున్మాలా చ వైష్ణవీ చంద్రికా చంద్రవదనా చంద్రలేఖా విభూషితా సావిత్రీ సురసా దేవి దివ్యాలంకార భూషితా వాగ్దేవి వసుధా తీవ్రా మహాభద్రా మహాబలా భోగదా భారతీ భామా గోవిందా గోమతీ శివా జటిలా వింధ్యవాసా చ వింధ్యాచల విరాజితా చండికా వైష్ణవీ బ్రాహ్మీ బ్రహ్మజ్ఞానైక సాధనా సౌదామినీ సుధామూర్తి సుభద్రా సురపూజితా సువాసినీ సునాసా చ వినిద్రా పద్మలోచనా విద్యారూపా విశాలాక్షి బ్రహ్మజ్ఞాయా మహాఫలా త్రైమూర్తి త్రికాలజ్ఞా త్రిగుణా శాస్త్రరూపిణీ శుంభాసుర ప్రమథినీ శుభదా చ సర్వాత్మికా రక్తబీజ నిహంత్రీ చ చాముండా చాంబికా తథా ముండకాయ ప్రహరణా ధూమ్రలోచన మర్దనా సర్వదేవస్తుతా సౌమ్యా సురాసుర నమస్కృతా కాలరాత్రి కళాధారా రూప సౌభాగ్యదాయిని వాగ్దేవి చ వరారోహా వారాహి వారిజాసనా చిత్రాంబరా చిత్రగంధా చిత్రమాల్యా విభూషితా కాంతా కామప్రదా వంద్యా విద్యాధరా సుపూజితా శ్వేతాసనా నీలభుజా చతుర్వర్గ ఫలప్రదా చతురానన సామ్రాజ్య రక్తమధ్యా నిరంజనా హంసాసనా నీలజంఘా బ్రహ్మ విష్ణు శివాత్మికా ఏవం సరస్వతీ దేవ్యా నామ్నామష్టోత్తరం శతం इति श्री सरस्वत्यष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्। सरस्वती महाभद्रा महामाया वरप्रदा श्रीप्रदा पद्मनिलया पद्माक्षी पद्मवक्त्रगा शिवानुजा पुस्तकधृत् ज्ञानमुद्रा रमापरा कामरूपा महाविद्या महापातकनाशनी महाश्रया मालिनी च महाभोगा महाभुजा महाभोगा महोत्साह दिव्यांगा सुरवन्दिता महाकाली महापाश महाकारा महांकुश सीता च विमला विश्व विद्युन्माला च वैष्णवी चंद्रिका चंद्रवदना चंद्रलेखा विभूषिता सावित्री सुरसा देवी दिव्यालंकार भूषिता
बीजनिहन्त्री च चामुण्डा चाम्बिका तथा मुण्डकाय प्रहरणा धूम्रलोचनमर्दना सर्वदेवस्तुता सौम्या सुरासुरनमस्कृता कालरात्रि कलाधारा रूपसौभाग्यदायिनी वाग्देवी च वरारोहा वाराही वारिजासना चित्राम्बरा चित्रगन्धा चित्रमाल्या विभूषिता कान्ता कामप्रदा वन्द्या विद्याधरा सुपूजिता श्वेतासना नीलभुजा चतुर्वर्गफलप्रदा चतुरानन साम्राज्य रक्तमध्या निरञ्जना हंसासना नीलजङ्घा ब्रह्म विष्णु शिवात्मिका एवं सरस्वती देव्या नाम्नामष्टोत्तरं शतम् इति श्री सरस्वत्यष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्। सरस्वती महाभद्रा महामाया वरप्रदा श्रीप्रदा पद्मनिलया पद्माक्षी पद्मवक्त्रगा शिवानुजा पुस्तकधृत् ज्ञानमुद्रा रमापरा कामरूपा महाविद्या महापातकनाशनी महाश्रया मालिनी च महाभोगा महाभुजा महाभोगा महोत्साहा दिव्यांगासुरवन्दिता महाकाली महापाशा महाकारा महाङ्कुशा सीता च विमला विश्वा विद्युन्माला च वैष्णवी चन्द्रिका चन्द्रवदना चन्द्रलेखा विभूषिता सावित्री सुरसा देवी दिव्यालङ्कारभूषिता वाग्देवी वसुधा तीव्रा महाभद्रा महाबला भोगदा भारती भामा गोविन्दा गोमती शिवा जटिला विन्ध्यवासा च विन्ध्याचलविराजिता चण्डिका वैष्णवी ब्राह्मी ब्रह्मज्ञानैकसाधना सौदामिनी सुधामूर्तिः सुभद्रा सुरपूजिता सुवासिनी सुनासा च विनिद्रा पद्मलोचना विद्यारूपा विशालाक्षी ब्रह्मज्ञाया महाफला त्रयीमूर्ति त्रिकालज्ञा त्रिगुणा शास्त्ररूपिणी शुम्भासुरप्रमथिनी शुभदा च सर्वात्मिका रक्तबीजनिहन्त्री च चामुण्डा चाम्बिका तथा मुण्डकाय प्रहरणा धूम्रलोचनमर्दना सर्वदेवस्तुता सौम्या सुरासुरनमस्कृता कालरात्रि कलाधारा रूपसौभाग्यदायिनी वाग्देवी च वरारोहा
शतम् इति श्री सरस्वत्यष्टोत्तरशतनामस्तोत्रम् सम्पूर्णम्। सरस्वती महाभद्रा महामाया वरप्रदा श्रीप्रदा पद्मनिलया पद्माक्षी पद्मवक्त्रगा शिवानुजा पुस्तकधृत् ज्ञानमुद्रा रमापरा कामरूपा महाविद्या महापातकनाशनी महाश्रया मालिनी च महाभोगा महाभुजा महाभोगा महोत्साहा दिव्यांगासुरवन्दिता महाकाली महापाशा महाकारा महाङ्कुशा सीता च विमला विश्वा विद्युन्माला च वैष्णवी चन्द्रिका चन्द्रवदना चन्द्रलेखा विभूषिता सावित्री सुरसा देवी दिव्यालङ्कारभूषिता वाग्देवी वसुधा तीव्रा महाभद्रा महाबला भोगदा भारती भामा गोविन्दा गोमती शिवा जटिला विन्ध्यवासा च विन्ध्याचलविराजिता चण्डिका वैष्णवी ब्राह्मी ब्रह्मज्ञानैकसाधना सौदामिनी सुधामूर्तिः सुभद्रा सुरपूजिता सुवासिनी सुनासा च विनिद्रा पद्मलोचना विद्यारूपा विशालाक्षी ब्रह्मज्ञाया महाफला त्रयीमूर्ति त्रिकालज्ञा त्रिगुणा शास्त्ररूपिणी शुम्भासुरप्रमथिनी शुभदा च सर्वात्मिका रक्तबीजनिहन्त्री च चामुण्डा चाम्बिका तथा मुण्डकाय प्रहरणा धूम्रलोचनमर्दना सर्वदेवस्तुता सौम्या सुरासुरनमस्कृता कालरात्रि कलाधारा रूपसौभाग्यदायिनी वाग्देवी च वरारोहा वाराही वारिजासना चित्राम्बरा चित्रगन्धा चित्रमाल्या विभूषिता कान्ता कामप्रदा वन्द्या विद्याधरा सुपूजिता श्वेतासना नीलभुजा चतुर्वर्गफलप्रदा चतुरानन साम्राज्य रक्तमध्या निरञ्जना हंसासना नीलजङ्घा ब्रह्म विष्णु शिवात्मिका एवं सरस्वती देव्या नाम्नामष्टोत्तरं शतम् इति श्री सरस्वत्यष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्। सरस्वती महाभद्रा महामाया वरप्रदा श्रीप्रदा पद्मनिलया पद्माक्षी पद्मवक्त्रगा शिवानुजा पुस्तकधृत् ज्ञानमुद्रा रमापरा कामरूपा महाविद्या महापातकनाशनी महाश्रया
च विमला विश्वा विद्युन्माला च वैष्णवी चन्द्रिका चन्द्रवदना चन्द्रलेखा विभूषिता सावित्री सुरसा देवी दिव्यालङ्कारभूषिता वाग्देवी वसुधा तीव्रा महाभद्रा महाबला भोगदा भारती भामा गोविन्दा गोमती शिवा जटिला विन्ध्यवासा च विन्ध्याचल विराजिता चण्डिका वैष्णवी ब्राह्मी ब्रह्मज्ञानैकसाधना सौदामिनी सुधामूर्तिः सुभद्रा सुरपूजिता सुवासिनी सुनासा च विनिद्रा पद्मलोचना विद्यारूपा विशालाक्षी ब्रह्मज्ञाया महाफला त्रयीमूर्ति त्रिकालज्ञा त्रिगुणा शास्त्ररूपिणी शुम्भासुरप्रमथिनी शुभदा च सर्वात्मिका रक्तबीजनिहन्त्री च चामुण्डा चाम्बिका तथा मुण्डकाय प्रहरणा धूम्रलोचनमर्दना सर्वदेवस्तुता सौम्या सुरासुरनमस्कृता कालरात्रि कलाधारा रूपसौभाग्यदायिनी वाग्देवी च वरारोहा वाराही वारिजासना चित्राम्बरा चित्रगन्धा चित्रमाल्या विभूषिता कान्ता कामप्रदा वन्द्या विद्याधरा सुपूजिता श्वेतासना नीलभुजा चतुर्वर्गफलप्रदा चतुरानन साम्राज्य रक्तमध्या निरञ्जना हंसासना नीलजङ्घा ब्रह्म विष्णु शिवात्मिका एवं सरस्वती देव्या नाम्नामष्टोत्तरं शतम् इति श्री सरस्वत्यष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्। सरस्वती महाभद्रा महामाया वरप्रदा श्रीप्रदा पद्मनिलया पद्माक्षी पद्मवक्त्रगा शिवानुजा पुस्तकधृत् ज्ञानमुद्रा रमापरा कामरूपा महाविद्या महापातकनाशनी महाश्रया मालिनी च महाभोगा महाभुजा महाभोगा महोत्साहा दिव्यांगा सुरवन्दिता महाकाली महापाशा महाकारा महाङ्कुशा सीता च विमला विश्वा विद्युन्माला च वैष्णवी चन्द्रिका चन्द्रवदना चन्द्रलेखा विभूषिता सावित्री सुरसा देवी दिव्यालङ्कारभूषिता वाग्देवी वसुधा तीव्रा महाभद्रा महाबला भोगदा भारती भामा गोविन्दा गोमती शिवा जटिला विन्ध्यवासा च विन्ध्याचल विराजिता चण्डिका वैष्णवी ब्राह्मी ब्रह्मज्ञानैकसाधना सौदामिनी सुधा
च चामुण्डा चाम्बिका तथा मुण्डकाय प्रहरणा धूम्रलोचनमर्दना सर्वदेवस्तुता सौम्या सुरासुरनमस्कृता कालरात्रि कलाधारा रूपसौभाग्यदायिनी वाग्देवी च वरारोहा वाराही वारिजासना चित्राम्बरा चित्रगन्धा चित्रमाल्या विभूषिता कान्ता कामप्रदा वन्द्या विद्याधरा सुपूजिता श्वेतासना नीलभुजा चतुर्वर्गफलप्रदा चतुरानन साम्राज्य रक्तमध्या निरञ्जना हंसासना नीलजङ्घा ब्रह्म विष्णु शिवात्मिका एवं सरस्वती देव्या नाम्नामष्टोत्तरं शतम् इति श्री सरस्वत्यष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्। सरस्वती महाभद्रा महामाया वरप्रदा श्रीप्रदा पद्मनिलया पद्माक्षी पद्मवक्त्रगा शिवानुजा पुस्तकधृत् ज्ञानमुद्रा रमापरा कामरूपा महाविद्या महापातकनाशनी महाश्रया मालिनी च महाभोगा महाभुजा महाभोगा महोत्साहा दिव्यांगासुरवन्दिता महाकाली महापाशा महाकारा महाङ्कुशा सीता च विमला विश्वा विद्युन्माला च वैष्णवी चन्द्रिका चन्द्रवदना चन्द्रलेखा विभूषिता सावित्री सुरसा देवी दिव्यालङ्कारभूषिता वाग्देवी वसुधा तीव्रा महाभद्रा महाबला भोगदा भारती भामा गोविन्दा गोमती शिवा जटिला विन्ध्यवासा च विन्ध्याचलविराजिता चण्डिका वैष्णवी ब्राह्मी ब्रह्मज्ञानैकसाधना सौदामिनी सुधामूर्तिः सुभद्रा सुरपूजिता सुवासिनी सुनासा च विनिद्रा पद्मलोचना विद्यारूपा विशालाक्षी ब्रह्मज्ञाया महाफला त्रयीमूर्ति त्रिकालज्ञा त्रिगुणा शास्त्ररूपिणी शुम्भासुरप्रमथिनी शुभदा च सर्वात्मिका रक्तबीजनिहन्त्री च
सम्पूर्णम्। सरस्वती महाभद्रा महामाया वरप्रदा श्रीप्रदा पद्मनिलया पद्माक्षी पद्मवक्त्रगा शिवानुजा पुस्तकधृत् ज्ञानमुद्रा रमापरा कामरूपा महाविद्या महापातकनाशनी महाश्रया मालिनी च महाभोगा महाभुजा महाभोगा महोत्साहा दिव्यांगासुरवन्दिता महाकाली महापाशा महाकारा महाङ्कुशा सीता च विमला विश्वा विद्युन्माला च वैष्णवी चन्द्रिका चन्द्रवदना चन्द्रलेखा विभूषिता सावित्री सुरसा देवी दिव्यालङ्कारभूषिता वाग्देवी वसुधा तीव्रा महाभद्रा महाबला भोगदा भारती भामा गोविन्दा गोमती शिवा जटिला विन्ध्यवासा च विन्ध्याचलविराजिता चण्डिका वैष्णवी ब्राह्मी ब्रह्मज्ञानैकसाधना सौदामिनी सुधामूर्तिः सुभद्रा सुरपूजिता सुवासिनी सुनासा च विनिद्रा पद्मलोचना विद्यारूपा विशालाक्षी ब्रह्मज्ञाया महाफला त्रयीमूर्ति त्रिकालज्ञा त्रिगुणा शास्त्ररूपिणी शुम्भासुरप्रमथिनी शुभदा च सर्वात्मिका रक्तबीजनिहन्त्री च चामुण्डा चाम्बिका तथा मुण्डकाय प्रहरणा धूम्रलोचनमर्दना सर्वदेवस्तुता सौम्या सुरासुरनमस्कृता कालरात्रि कलाधारा रूपसौभाग्यदायिनी वाग्देवी च वरारोहा वाराही वारिजासना चित्राम्बरा चित्रगन्धा चित्रमाल्या विभूषिता कान्ता कामप्रदा वन्द्या विद्याधरा सुपूजिता श्वेतासना नीलभुजा चतुर्वर्गफलप्रदा चतुरानन साम्राज्य रक्तमध्या निरञ्जना हंसासना नीलजङ्घा ब्रह्म विष्णु शिवात्मिका एवं सरस्वती देव्या नाम्नामष्टोत्तरं शतम् इति श्री सरस्वत्यष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्।